बॉलीवुड जे मशहूरु अदाकार संजे दत जी ज़ाल खेसि माराइण जी साज़िश कई जेका नाकाम थी वई अहिड़ो इनकिशाब संजे दत काफ़ी विद करनि जे सीज़न दौरान कयो जंहिंमें सुष्मिता सेन बि महिमान तौरु शिरकत कई इंटरव्यू दौरान हुन पंडित मुंहिंजी ज़िंदगी ऐं गुज़िरियल जनम जा राज़ ॿुधाए मूंखे हैरान करे छॾियो संजे जो चवणु हो त पंडित मूंखे ॿुधायो त गुज़रियल जनम में मां बादशाह हुयुसि मुंहिंजी ज़ाल जा हिकु वज़ीर सां लाॻापा हुआ ऐं हुन मुंहिंजे मौत जी साज़िश कई हुन चयो ज़िंदगी एतिरी सादी न आहे नज़र अचे थी मुंहिंजो हिकु दोस्त आहे जेको गंगावती कर्नाटका में रहंदो आहे जंहिं मूंखे चेन्नई जे, जे भरिसां शिवनेरी मंदर बाबति ॿुधायो हिते हिकु नंढड़ो ॻोठ आहे जिते जनमु कुंडली कढी वेंदी आहे संजे दत चयो त जनमु कुंडली पढ़ण पंडित ॿुधायो त तुंहिंजे पीउ जो नालो बलराज दत आहे जंहिं ते इनकार कयो ऐं मूं सुनील दत्त आहे मूं पंडित जी दावा खे रद्द कयो पर पंडित पंहिंजी ॻाल्हि जारी रखण ज़ोर ॾिनो पंडित मूं सां मुंहिंजी ज़िंदगी बाबति ॻाल्हायो ऐं मूंखे मां अशोक ख़ानदान जो बादशाह हुयुसि ज़ाल जा हिकु वज़ीर सां लाॻापि हुया हुन चयो त ज़ाल मुंहिंजे मौत जी साज़िश कई ऐं मूंखे झंग लाइ मोकिलियो पर के मां केतिरनि ई माण्हुनि खे मारण बैदिरो मोटी आयुसि संजे दत चयो त पंडित मूंखे ॿुधायो त जॾहिं मूंखे साज़िश जी ख़बर पई त मूं ज़ाल ऐं वज़ीर खे क़तलु कराए छॾियो यादि रहे त संजे दत ता ताज़ो ई कैंसर जो इलाजु करायो हो ऐं हिन वक़्तु पंहिंजी फ़िल्म शमशेरा जे प्रमोशन में रुतलु आहे विज़िट कयो